जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 9 बज के 50 मिनट हो गए बा, है ना। अउ आज हे नवरात्रि अउ हिंदू नववर्ष, तो दोनों के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। तो मैं अभी कर लेथव जाला साफ। हमर रूम में ना सबसे ज़्यादा जाला होथे अउ बहुत जल्दी एकदम है, तो इतनी जल्दी जाला साफ करके ले आए हव अउ जाला साफ कर लेथव मैं, हाँ, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। संगवारी हो, अभी शाम के 6 बज के 22 मिनट हो गए हवे अउ एती बर मैं खाना पीना के स्टार्ट कर दिए हव। तो एती बर बनत हे आलू के भुजिया, दाल, अउ एती बर दूध चढ़ा दिए हव, है ना। अउ एती बर आटा भी सान लिए हव। आज नवरात्रि के पहला दिन हे अउ मोर ननद साहिबा आत हेवय तखतपुर वाले मन ह, तो ओखर बर फरहार बनाहूँ, उपास हेवय, तो सेवई अउ पूड़ी अउ आलू सिंपल वाले उबले हुए आलू रखाए हेवय, ओही ला बनाहूँ, है ना। अउ हमन मन बर दाल अउ आलू भुजिया अउ भात। एती बर फल वगैरह भी रखाए हेवय, संतरा, अंगूर, केला, कलिंदर, हाँ, रखाए हे ना कलिंदर भी। अउ एती बर अम्मा दिया के तैयारी करत हे, शाम के दिया। धूप मंगा रहे, नहीं लइस, मस्त धूप जला देबे तो अच्छा लगथे। हमर मोहल्ला म श्रीमद् भागवत कथा आज ले शुरू हे, आहा सुने बर, हाँ। जल यात्रा निकले हे अभी, कलश यात्रा मतलब। जल यात्रा, हाँ, कलश यात्रा भी निकले हे अउ हिंदू नववर्ष के ओखर रैली भी निकले हेवय, दोनों डीजे मा। चलो फिर बनाथन जल्दी से। संगवारी हो, दे आगे फाइनली मोर ननद साहिबा। अउ एती हे ओखर भोग। हाँ, ये में रखे, हाँ, एती ओहू मन खावत हे तब। कैसे बने फरहार ह माता रानी? एकदम टेस्टी। जय जोहार संगवारी हो। तुमन कुछ नहीं बोला का? मस्त लागत हे। पूरी बस अउ दे दे दो। चावल ला कौन खाही तुमन के? बच जाही। संगवारी हो, अभी 10 बज के 40 मिनट हो गया अउ चाची मन तो चल दिस, है ना। हम मन खाना पीना सब झन खा डरे हवन, अउ बैठे रहे, ओकर बाद अभी गिस हवय, तब सोबो। अब 10:30, 40 हो गए। ठीक है, अब आप सीधा सुबह मुलाकात होही। ए दे संगवारी हो, रात कन के थोड़ा से दूध बचे रहिस हवय, तो तुम्हार मामी ओकर चाय बना दिए हे। सेवई बना दिए हो कैसे? नहीं, सेवई बना रहे ना। तो सेवई बना रहे ना, ओमा दूध बच गिस, रिया पीहूँ कहिस सेवई, तो पेट ओकर भर गिस ना, तो नहीं पी सेवई, तो भी चाय बना। मामा लेके आए हैं वो चाय में डुबा के खाए बर। पंखा ल चालू करना था, गर्मी लगत हे। तो तोला ढारे ल नहीं आथे चाय, जमा काय खादा उदा हे आगे। छन्नी हे। गिरा दिस चाय, तुम्हार मामी हे संगवारी हो। बहुत कन गिर गे। थोड़ा सा गिरी। जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा। बहुत दिन बाद मुलाकात करत हो संगवारी हो आप मन से। मैं अउ नाना बली आए हन बारी म पाइप ल सकेले बर। एला सकेल के लपेट के एक जगह रख देबो, काबर कि गर्मी के दिन म ओला धोबो ना बे, नाली में हे रे, ओती ल खींचत ला ओ जगह ले, हाँ, ओती ले। ये देखो संगवारी हो, साग भाजी नहीं है, खेड़हा हवय, दू चार तेनो। देखत हस, कितना हो गया। एला फेर साफ करके फेर साग भाजी लगाबो संगवारी हो, त बढ़िया रही। पूरा रद बद हो गए है अभी बारी है। ओती बर लपेटत है नाना बली पाइप मन ला। तो संगवारी हो, अभी 8 बज के 23 मिनट हो गए है अउ हमन के तो नाश्ता पानी हो गए, टोस्ट अउ चाय पी खा डरे। अउ अम्मा गे हे बाड़ी म खेड़हा उखाड़े बर फिर से। ओ दिन भिंडी अउ खेड़हा बना रहे, आज खेड़हा मसूर बनाहूँ। हाँ, चलो चलथन। दे उखाड़त हे खेड़हा, अउ ओती बर काम भी चलत हेवय। ओती बर कुंदरू के नार मन ला देखत हे। फरे फरे। दू ठन बस फरे हवय। एमे एको ठन नइ दिखत हे। एती थोड़ा हो एको ठन। तो संगवारी हो, एती बर देख, डहल में सब पत्ता मन ला निकाल दिए हव, अउ एती बर मन ला साफ कर दिए हव, एती काटत हव। अउ आज मेर छट्ठी होथे ना, तो पूरा दिन भर अइसने रही, गाना वाना चलही, तो कुछ नहीं सुनाई देवय। वीडियो बनाए मिलही कि नहीं मिलही, वो नहीं पता, काहे गाना चलथे तो बना नहीं सकन, कॉपीराइट लग जाथे। एती बर देख, फिलहाल मैं काट लेथव जल्दी से। मसूर ला उबाल दिए हव, भींगे नहीं रिहिसे ना, त एक दो भाप करके ना ऐसे उबाल दिए हव। तो चलो फिर बाद में मिलथन आप लोग से। तो संगवारी हो, एती बर दे खेड़हा पूरा कटा गे। चला बनाथन सब्जी जल्दी से, सकेल देथन कचड़ा ला। तो संगवारी हो, एती बर मैं खेड़हा चढ़ा दिए हव। तो सब्जी रखा हे, एती टमाटर, धनिया अउ एती मसूर जो पक चुके हे, ये बाद में डालहूँ, सब डाल लूहूँ ना, भुंजा दिए ओकर बाद। तो संगवारी हो, एती बर मैं बनाया फिर से दोबारा खाना। तुहर मामा पहले नहीं खाव कहि दिसे, फिर खाहूँ कहिसे, तो ओकर बर दोबारा बनाए हन। अउ एती बर ओकर बर आलू के सब्जी, अउ एती हमारी खेड़हा अउ मसूर के सब्जी। मैं बस बचे हव, पापा खा डालिस, अम्मा खात हे। अउ एती बर चढ़ा दिए हव कढ़ैया, मुरकू तलहूँ। आज मुरकू खाए के मन करत हे तो एती कढ़ैया चढ़ा दिए हव। एक कल पूड़ी बना रहे हव ना, वही कढ़ैया हे अउ तेल भी वही हे। अभी मैं हो गया हूँ नहा धो के तैयार। एती बर डब्बा के सब ढक्कन मन ला मांजिस हे, डब्बा मन ला नहीं मांजे हे, ढक्कन बस मंजाए हे। ए, माही मैं मुरकू निकाल लेथन, थोड़ा धूप में भी रख देथन। ऐसे डब्बा उब्बा में भर देबे, थोड़ा तेलेन तेलेन टाइप आवत हे। निकालो। अम्मा, तहूँ खाबे? अम्मा, मुरकू तल दो। तले पूछे के निकाल दिए हव अउ एला मैं धूप में रख देथव। कपड़ा लत्ता सब सुखात हे। अंदर में रख देथे। एती बर मैं ह मुरकू तल लिया। एती अम्मा भी खा से खा ले भात ला, मुरकू बस ला खाही। मोला लालच बता रहिसे तुम्हार मामी हे, मैं और बैठे हैं। भात ला खा डरे कब के। चलो तब खा लेथन, ओकर बाद फिर मिलथन।